सुना ये सनाम गान बिहल बढ़िया रे जी एक मन ना बाटे अब तोहरा मारे कैसे होगा कि हम करी प्यार तुहसे हो कि हम करी प्यार तुहसे तू तो दगा देलू तुहर दिल ह कि 4000 कतही लगा लेलू तुहर दिल ह कि 4000 कतही लगा लेलू। मने हमके समझ में ना कहीं तो कहीं ऐसा मैटर बा का सही से बताइए। ऐसा बात ना ई सब पब्लिक खातिन के तैयारी करे पड़ा एंटरटेनमेंट खातिन के तैयारी करे पड़ला भाई। आप लोग के मालूम है कि कौन कौन बीमारी भाग जाले अगर केहू तबीयत खराब रहला अगर गायक आदमी के गाना सुने लगे तो बीमारी भाग जाले एकदम एकदम जरूर। तो एंटरटेनमेंट करे के चाहिए आप लोग भी एंटरटेनमेंट खातिर हमारे चैनल के सब्सक्राइब कर लिया जा काहे कि एंटरटेनमेंट हमेशा देखे के मिली का वो सुनू भैया एकदम एकदम जरूर। एगो और गाना सुनाओ बिरहिन जोगिनिया जोगा के बालम कैसे रुक जो वीडियो रुक